भाभी भी ताने मारै सै, इसा अपाहिज क्यों बना दिया मन्नै? मेरा इस दुनिया में कोई सहारा नहीं सै। अब जीऊँ तो क्यूकर जीऊँ, सारा काम खुद नै ही करणा पड़ै सै। बहुत परेशान हो लिया मेरे मालिक। ओए होए मेरे लाडले देवर, तू पड़ गया? हाँ, पड़ गया। ठाऊं तन्नै, आ जा। तू गिरा ओड़ै ठीक सै, ये लक्षण सैं तेरे, एक काम दे तो ढंग तै नहीं होवै, या बाल्टी तोड़ दी, के करके मानेगा तू? और बात सुन, बहुत हो लिया तेरा, तेरा इलाज तो मैं करूंगी। ना भाभी, इतना जुल्म ना करै, इतना जुल्म ना करै। घणा मत ना बोलै, ना काढ दूंगी घर तै। फ्री में तोड़न नै रोटी चाहिए इसनै, काम ना काज का। इसे भाभी बूबी, ठीक सै, एक काम तो तेरे ढंग तै होता नहीं, के करके मानेगा तू? एक टांग तो तेरे भगवान नै दी नहीं अर दूसरी नै मैं तोड़ दूंगी। आगी बात समझ में? इबकै पे छोड़ दे मन्नै। हाँ, माफ कर दूं तन्नै। आइंदा कोनी करूँ इसी गलती। लाचार हो रहा हूँ। लाचार हो रहा है तो काम तो देख कर कर सकै सै, कितना नुकसान कर दिया घर में। इबकै माफ कर दे, मैं सफाई कर दूंगा, आइंदा इसी गलती नहीं हो मेरे पर। लाचार आदमी हूँ, इबकै माफी दे दे। लाचार तू नहीं, लाचार तो तन्नै हम बणा राखे हां, अर तेरा तो इलाज मैं करूंगी, समझा? ठीक सै भाभी, मैं साफ कर दूंगा, आइंदा इसी गलती नहीं करूँ। ले, सारा साफ कर दिए इसनै, थोड़ा भी पाणी नहीं पाणा चाहिए। अच्छा भाभी, कर दूंगा। इस लंगड़ी टांग आले नै सारे घर का नाश करके धर दिया। ताला ताला हाथां नै चला ले, तेरी टांग टूटी पड़ी सै, हाथ नहीं, और आज तो तेरा राह बांध के रहूंगी। दिमाग खराब कर दिया बस। इसका काम होता। अरे क्यों सारा दिन सोए जा है, इसनै घर में कोई काम ही ना दिखता। क्या है तेरे पायां तळै, सारी हाण बरड़ांदी पावै है। अपने भाई तै समझा ले जाके, ठीक है, एक बाल्टी भी ना उठती उस पै। के कर दिया उसने? 250 रुपए की बाल्टी लेके आई थी परसों ए, तोड़ बगाई वा भी। अच्छा, बाल्टी तोड़ दी? और के? रुक, मैं देखूं इसनै, टूटी टांग वाले नै। रे रामपाल! कौण इसनै थाली बिठा खवावैगा? क्यों ना लेके आता इसकी बन्नो नै? अरे ले तो मैं इसकै दो आऊं, बचपन में दिया था बाबू नै गेड़्यां में, बाद में उन्नै बेरा पाट्या लंगड़ा सै, हाण तै नाट गी वा। मन्नै नहीं बेरा, किमे भी कर, बात करूं तै। अरे सुणी नहीं रहा। बेरा नहीं के करण लग गया। रामपाल! देख लिया, कर ली सुनाई तेरी, कितना लापरवाह सै यो। बेरा नहीं कित रह गया। खून पी लिया भाई यो आओ। अरे सुणी कोनी के? हाँ भाई। उरै आ। आया भाई। इस ढंग नै ताला ताला ठा लिया करे। ये भाभी लाचार। उरै बैठ, उरै बैठ। के बात है भाई? तू सूखा सा साड़ देगा कोनी। अरे भाई, के कर दिया? क्यों दुखी करया करे तू इसनै? ना भाई, मन्नै तो किमे नहीं करया। यार, सांझ सवेरे तेरी शिकायत लेके मेरा क्या हो गया भाभी? तन्नै नहीं बेरा के हो गया? मन्नै नहीं बेरा, इसका राह बांध दिया आज। तू काम कर। भाई, मैं मजबूर सूं, बाकी तेरा भाई तेरे दूर कोनी रहे। कोई बात नहीं भाई। और तू इसकी बात का बुरा ना मान्या कर। ना भाई, ना। जबान की भैड़ी सै यार, दिल की भैड़ी कोनी। बेरा नी के बीपी हाई हो सै इसकै। सही कहा भाई। ठीक सै ना? सही। इस कान तै सुण के इस तै काढ दिया कर। ना, बिल्कुल भाई। ठीक सै ना? जा कर ले काम। ठीक है भाई। या लुगाई भाई की पार पड़न दे कोनी। मन्नै किमे न किमे इसका राह घालणा पड़ेगा। मैं ही देखूं ले आगला का हाथ पा जोड़ के, जै वा बहू मान जा तो, बाकी मुश्किल सै। ए सालू, बेटी, काम हो गया हो तो एक कप चाय का बना दे मेरे खातर। बाबू, 2 मिनट रुक जा ने, एक बार थोड़ी सी झाड़ू रह सै, फिर बाबू बेटी कट्ठी बैठ के पीवांगे। ठीक है बेटी, कर ले। हाँ, बैठे रहो 2 मिनट। मौसा, राम राम। राम राम विनोद, राम राम। आ जा बेटा। आ गया मौसा, और ठीक ठाक सै? हाँ, हम तो ठीक सां, तू सुणा। ठीक ए मौसा, हम भी राम जी की दया तै। और बता बेटा, किस तरह आणे हुए आज? मौसा, मैं अपणे लाचार भाई खातर झोली करके सालू नै मांगण आया सूं। विनोद बेटा, तू आया सै सर माथे, पर सालू का जिक्र दोबारा मत करिए। इस काम खातर म्हारी साफ टाल सै। मौसा, मैं मानूं सूं, तमने कई बार बेरा दे लिया इस बात का, लेकिन के करूं, मैं लाचार सूं। जै एक बार तम कहो तो मैं सालू बेटी तै बात करके देख ल्यूं। बेटा, सालू तै के बात करणी सै? सालू तो कती साफ नाटै सै इस बात नै। मौसा, या कमी जै थारी छोरी म्ह होंदी तो थारे दिल पै के बीतदी, जै हम ले जाण तै नाटां तो। ले बेटा, तू ना मानै तो एक बार सालू तै बात करके देख ले। एक बार मैं सालू तै बात करके देख ल्यूं सूं मौसा, वा के कह सै। ठीक सै बेटा, मैं बुलाऊं सूं सालू नै। सालू, ए सालू, एक बै उरै आइए बेटी। आऊं सूं बाबू। हाँ बाबू। सालू बेटी, यो तेरा जेठ आ रहा है, यो तेरे तै बात करण की कहवै था। के बात करणी सै बाबू? बेटी, मेरी तेरे तै हाथ जोड़ की प्रार्थना है, एक बार तू जाके तेरे घर नै संभाल ले। मेरा घर? जी, मेरा घर तो यो ए सै, अर उस घर तै मेरा कोई लेणा देणा नहीं, हमने या बात पहली भी कह ली। बेटी, घर तो तेरा ए सै, जै तू समझे तो। देखो जी, बात सै इसी, जब मेरा ब्याह होया ना, जब मैं तो थी बाळक, अर गलती तो मेरे घर क्यां पै गलती होड़ी सै वा, जो छोरे की सारी जाणकारी ना ली। पर बेटी, इब अगर वा गलती दोहराओ सो ना जाणबूझ के, तो थारी गलती सै। अरे बेटी, या तो गलती ना सै, ये तो मालिक के संजोग सै। अरे बेटी, मैं आस करके आया हूँ, मन्नै तेरे पै आस सै, जिद पां ठा के आया हूँ मेरी बेटी। तू कहवै तो मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, पां पकड़ूं मेरी बेटी, अपणे इस उजड़ते घर नै बसा ले। अब न्यू सोच बेटी, एक बाप के तू दूसरे बाप के जा सै, तेरे गेली कोई गलत होगा, उसका जवाबदार मैं सूं बेटी। सालू। हाँ बाबू। बेटी, इब तो मान जाणा चाहिए था। देख, आस करके आया सै विनोद। ठीक सै बाबू, जो थारी मर्जी हो। ठीक सै बेटी, जाओ लेके आ। ठीक, किमे चा पाणी बाबू? हाँ, बणा ले बेटी चा तो। मौसा, सालू मान तो गई, यो भी काम ठीक होया। मेरी आए की इज्जत बच गई मौसा। मौसा, देखे ना, एक बार तैयार हो लियो तो, हमने भी लांबा जाणा सै, वार होगी। कहूँ मैं बेटा। सालू बेटी, तैयार हो लियो तो आ जा ने, वार हो जाएगी, मोटर लिकड़ जाएगी। बस बाबू, आ गई। ले बेटा। और मौसा, टाइम तै पहुंच जावांगे। हाँ, ठीक सै बेटा। ठीक सै बाबू। ठीक सै बेटी, और मन्नै बताई तू बता, ध्यान राखिए, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै बेटी। ले बेटी, पहुंच गए घर में। अरे देख सालू बेटी, तेरे तै हाथ जोड़ के एक प्रार्थना है, इस घर की बागडोर मेरी लाडो इब तेरे हाथ में सै। इस रांड के इसी अक्कल ला दे मेरी बेटी, यो घर बसा बसाया रह जा अर मेरे भाई की कदर हो जा। अर तेरे बाबू नै जो बात समझाई सै, उन पै गौर करिए मेरी बेटी। जेठ जी, आप चिंता ना करो, आपने मेरे ती या जिम्मेदारी दी सै, तो एक बार विश्वास करके भी देख लो। अर मेरे बाबू ने जो बात मेरे ती समझाई सै ना, मेरे वा सारी याद है। अर मैं इसा कोई काम ना करूं जिसते मेरे बाबू की अर आपकी गर्दन नीची होए। आप बस यो सब किमे एक बार संभलवा के देखो मेरे ते। शाबाश मेरी बेटी, मन्नै तेरे ते या ए उम्मीद थी। मैं इन जिम्मेदारियां पे खरी उतरूंगी जेठ जी। शाबाश मेरी बेटी, मन्नै तेरे ते या ए उम्मीद थी। अर संभाल अपणे घर बार नै। ठीक सै। ले जा सामान भीतर नै। इब अक्कल ठिकाणा होगी रांड की, बराबर का खूंटा ही ठुक्या सै। जो मैं चाहूँ था, मालिक नै सुण ली मेरी। आप देख लेगी बहुड़ी इसनै। भागवान, घर ठीक ठाक लाग्या अपना? हाँ, घर बार तो सारा कोई दिक्कत तो नहीं हुई? ना ना, कोई दिक्कत ना। देख, मैं हूँ लाचार आदमी अर मेरे पै काम इतना होंदा नहीं। मेरी भाभी ने जो मेरे पै जुल्म करया है, उस तरह तो थम करियो ना। अर मैं बहुत परेशान सूं, मेरे भाई ने जिद कर ली, नहीं तो मैं तेरी जिंदगी खराब कोनी करना चाहूँ था। अर तू जो कहोगी वो काम मैं कर ल्यूँगा, मेरी इतना ध्यान रखियो। भागवान, तू जो कहोगी सारा काम कर ल्यूँगा, झाड़ू, पोछा, बर्तन, जो भी कहोगी। किसी बात करो साहब, आप झाड़ू पोछा क्यों करोगे? हम दो दो जणी रही जब घर में, अर ये काम लुगाई पताई करदी सुथरी लाग्या करें। मर्द माणस के जो काम हो, मर्द माणस करेंगे घर में। ठीक सै, अर आप घणी चिंता ना लो कि जितने दुख आणे थे ना आपकी जिंदगी में, आ लिए। ठीक सै, अर जेठ जी मन्नै दाऊ समझा बुझा के ल्याए सैं कि इस घर में के चाल रहा सै। आपने चिंता करने की जरूरत कोनी, मैं सारा ना अपना आप देख लूंगी। अर जो हक आपका सै ना इस घर में, वो ओहदा मैं आपने दिलाऊंगी। आप है ना नू मायूस ना हो, ठीक सै? जाओ, इब अपना काम कर लो अर सारी चिंता मेरे पे छोड़ दो इस घर की। ठीक सै। ठीक सै, जाओ। जेठ जी तो सही कहवै थे, इस घर में तो इनकी बहुत दुर्गति कर राखी सै। ये तो बोलदे भी डरै सैं। ये तो जेठानी जी ने ठीक ना कर राख्या। इब तो मन्नै एक बार भला ही छोड़ के, वो कह्या करें नुगरा गेली नुगरा बनना, नुगरा बनना ही पड़ेगा। हाँ, हाँ माँ, देख लूंगी किसा काम सै। हाँ, चल ठीक सै, मैं बाद में बात करूंगी। ओहो दूल्हे राजा, बड़ा आराम फरमा जा रहा है। ठीक सै, राजी होगा इब तो। कति राजी भाभी। कति राजी? खड़े होके उन डांगरां नै संभाल ले जाके, ना बड़ा आदमी तो कति राजी। भाभी, ये भी काम कराओगी? क्यों? इब के तेरे इब तो तेरा काम में हाथ अडाण आली आ गई। फेर के हो गया? दोनों रल मिल के करा करो काम। वो कर देगी भाभी। हम बड्डे सां, ये म्हारा हुक्म चलेगा इस घर पे। चल खड़े हो ले तावला। भाभी, करूँ। चल। करूँ, करूँ भाभी। और सारा संगो है ये। ठीक है भाभी। हाँ, बड़ा आया। रहेगा तो तू सा ए का ऊसा। अरे ना कति हाथां पर रखूंगी। क्या करो हो? गोबर ठाऊं। किसने कही रात तै? भाभी ने कही है। भाभी ने कही? चलो मेरे घर। वाह भाई, कति मौज होगी। पहले तो यो काम करणिया था ए, या और आगी। जमा सोनिया, कति काचे कट रहे हैं तेरे तो, कदे काम करना ही नहीं पड़ेगा। जीजी, कैसे हो? थमने ही तो गोबर ठाण की क्यों गई सै? और के करेगा यो? मुफ्त की रोटी ना तोड़नी आड़े। अर बेबे नू भी कि मैं काम ना धाम का, काम तो करेगा। अच्छा, यो काम धाम का कोनी, अर तम तो बड़े काम करो सो ने। आपने थोड़ी शर्म आनी चाहिए। यो तो पैर तै लाचार सै, फिर भी इतना काम करे सै। अर तामी, थारे भाभी ने जिले तुड़वाए सै डुला के। हम काम का कहां सां, अर तामी, थारी कुर्सी मुर्सी कर राखी सै, तो आप पल्ला ला देगी तो देगा कि मैं घट ना जा। के मैं काम ना करती, और थोड़ा यो कर देगा तो इसका किमें घट जाएगा? इसका तो बेचारे का के घटेगा, ये तो लाचार सै। अरे खुद ने शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। आप तो धरी हो ऐसे, कदी जो खबर नहीं होती है। तू तो क्या करेगी मने? घणे आप लगाने हो सके, हैं? बोल, फिर कहेगी, छोड़ मने। के ना, फिर बोल, बोलेगी फिर। ना बोलूं, इब तो छोड़ दे। काम कौन करेगा? मैं करूंगी। पोछा कौन लगाओगा? मैं मार दूंगी। बर्तन कौन धोगा? अरे मैं धोऊंगी। आईना लगे नहीं काम की? ना, कदे कोई मने बोल भी नहीं दी, जी, घर में। अरे, या उल्टी डंगा क्यों कर रही है आज? क्या करूं जेठ जी, बोलना पड़ जाए आखिर में। सही करा बेटी, इस तरह की रांड नहीं मानण की सै। मेरी सेवा कौन करेगा? मैं करूंगी। मेरे पैर कौन दाबेगा? मैं दाबूंगी। ऊंचे बोल। कोनी बोलती। जेठ जी, यो काम पहले कर देते तो आज ये नौबत ना आनी थी। कोई ना बेटी, यो काम तन्ने कर दिया। अर जीजी, हमने के तू भुंडी थोड़ी लागे सै, म्हारे बड़े सो, पर तम काम इसे क्यों करो जिससे घर पाटे? तमने खुद भी सोचनी चाहिए, वो लाचार आदमी सै, और आखिर में है तो आपका देवर है, और देवर तो बेटे बराबर हो सै। वो क्या है मेरा इसने? पर बड़िया की ढाल रहना सहना तो सीखो। शालू, मन्ने माफ कर दे, बहुत बड़ी गलती होगी मेरे पे। माफी की कोई बात ना सै, अर आप तो हुक्म करया करो। मैं बड्डी सूं, सारा काम मैं ही करूंगी पहला, तन्ने कुछ कोनी करना, तू छोटे मोटे काम कर लिया करिए। ना, आगे तो मिलजुल के करांगे। ठीक सै। अर देवर, मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं भाभी। या बात है। जे ये बात पहले हो जाती तो नौबत आड़े तक थोड़ी आती। अरे, इतना दुख पाने की जरूरत ना सै, घर बार का बराबर का कर दिया सै। ठीक सै ना? ठीक सै।